जोहार, आप सब मन के मैं फिर से welcome जनाथी। आज के वीडियो में हम देखाबई कोठिया छिटा। जेहेतु अभी आई गए खेती सीजन और एक खेती सीजन में टाइम से कोठिया देखे लगी, टाइम से माटी हाल बाई के लगी और टाइम से धान लगाए के लगी, तबे जे एक घंटा धान पाबा। तो जे आज बैशाख महीना आधा हो गए और जेठ के आज पहिला पहिला जेठ और এই पहिला जेठ में हम आज कोठिया छिटथी। तो এই जे मैं पारा में कोठिया बड़ी हाल बाहती और आजकल तो गोरु हाल तो देखे के लिए नहीं मिले, गोरु हाल तो हेराई गए। तो आगे कोठिया बाड़ी में कोठिया हिंचे के होले 6-7 जन মানুষ के दरकार होते, কিন্তু अभी 2 जन বা 3 जन হলে হয়ে যায়। कोठिया बाड़ी में एक जन पारा में कोठिया बाड़ी हाल बाई दे और एक जन मोटर चলাই दी और एक जन এদিকে মাটি সামান করে করে। তো 2-3 जन হলে कोठिया बाड़ी आजकल बोका हो जाए, কিন্তু आगे तो 6-7 जन के जरूरत होते। तो এই যে हमके कोठिया बाड़ी बोका हो जाए है। आगे का মই मारे लगी और মই मारे के धान ठीक हो देखा। তো এখন পাড়াটা নিকলাবই আর ওই যে পাইপ টাইপ সব সাইড করেছি, সব হিসাবে পাড়াটা নিকলাবে। আর এইদিকে हमके वालियो आ जाए है कोठिया बाड़ी में, तो पाड़ा चला के क्या कोठिया बाड़ी में ढुके लगे पाड़ा चला के संगे संगे ढुके लगे तो चला गা पा धुबई और कोठिया ढुकबई पूजा पूजा कर। এই যে हमिन गা पा धोई के आ जाही और लक्ष्मी माई के आगे साकी जलाथी और कहती जे हमिन के कोठियार जाते ভাল से हो तबे हमनी के खेतीटा ভাল होई, ভাল फसल होई। মই आप सब बन के একটা बात कहे चाहबई, যেহেতু कोठिया टोलीता हम इतना कष्ट करके रेडी करी और हुआ যদি हमिन कोठिया নাই পেলাবো তো হুয়া হয়তো জঙ্গল হই, ঘাস হই বা আরও কোনো হই, মুঠতে হুয়া কিবা একটা নহয় কিবা একটা হই আমি কঠিয়া দিলে কঠিয়া হই আর যদি কঠিয়া নাই দেবো তো হ্যাঁ জঙ্গল হই। তো ওরকমই হামিনকে মাইন্ডটাও একটা কঠিয়া তলি এরকমই আহে। হামিন যদি ভাল চিন্তা নাই করবই, ভাল কথা বতরা নাই সোচবই তো হুয়া অটোমেটিক বেয়া চিন্তা হই, বেয়া কথা বতরা হই আর বেয়া কাম হই। তো হিলে হামিন মাইন্ডটাকে এরকম ফ্রি ছড়ে নি লাগে, হামিন ভাল ভাল কথা চিন্তা করবো লাগে আর ভাল কাম করে চেষ্টা করবো লাগে। নাই তো হামিন যদি ভাল কথা চিন্তা নাই করবই তো হলে অটোমেটিকলি বেয়া চিন্তা হই, যেরকম কঠিয়া।